आया वो सो जावसी राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जाय जंजीर। हाड बड़ा हरि भजन कर, द्रव्य बड़ा कछु दे। अकल बड़ी उपकार कर, जीवन का फल ये। आपणे शरीर को फल बतायो है कि शरीर को उपकार कांई है कि तू निरोगो है तो भजन कर। हाड बड़ा हरि भजन कर, द्रव्य बड़ा कछु देवे। मतलब पीसो तेरे पास में है, तू कमायो या बड़े कोई पुण्याई है, तो परोपकार में लगा। हाड बड़ा हरि भजन कर, द्रव्य बड़ा कछु दे, अकल बड़ी उपकार कर, जीवन का फल ये। अगर विद्या है तो विद्या देन बांटा भला। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी जमड़ा करे लजवारी, थारी जमड़ा करे लजवारी। खबर नहीं अंतकाल की तने, खबर नहीं अंतकाल की। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी जमड़ा करे लजवारी, थारी जमड़ा करे लजवारी। निज दिन इस हलके में आया, निज दिन इस हलके में आया, पांचू रे नंबरदार सताया, पांचू नंबरदार सताया। उनके रे संग में धूम मचाया, उनके संग में धूम मचाया। बात बोला हंस खेल के रे, बोला हंस खेल के तू। उम्र गवा दी सारी, उम्र गवा दी सारी। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी जमड़ा करे लजवारी, थारी जमड़ा करे लजवारी। खबर नहीं अंतकाल की तने, खबर नहीं अंतकाल की। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी जमड़ा करे लजवारी, थारी जमड़ा करे लजवारी। हाँ, हाँ। 21,700 का ठेका, 21,700 का ठेका, जद होसी तेरा पूरा लेखा, जब होसी तेरा पूरा लेखा, जब ईश्वर ने कागज देखा, जब साहेब ने कागज देखा। बाकी रेगी पिछली साल की, बाकी रेगी पिछली साल की, परवाना होगा जारी, परवाना होगा जारी। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी थिर नहीं थानादारी, थारी जमड़ा करे लजवारी, थारी जमड़ा करे लजवारी। हाँ, हाँ। खबर नहीं अंतकाल की तने, खबर नहीं अंतकाल की। कांई बण्यो फिरे पटवारी, कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थानादारी, जमड़ा करेला जुवारी, थारी जमड़ा करेला जुवारी। हाँ, हाँ। पाप और पुण्य का रे जोड़ मिलेला। पाप और पुण्य का जोड़ मिलेला। वहाँ नहीं तेरा जोर चलेगा। वहाँ नहीं तेरा जोर चलेगा। भूल से करे तब मार पड़ेला। भूल से करे तो मार पड़ेला। नर तज दे पींजर पालकी, नर तज दे पींजर पालकी, बठे हुक्म चले सरकारी, बठे हुक्म चले सरकारी। कांई भण्योड़ो फिरे पटवारी, कांई भण्यो फिरे पटवारी। थारी थिरे नहीं थाणादारी, थारी थिरे नहीं थाणादारी। थारी जमड़ा करेला जुवारी, थारी जमड़ा करेला जुवारी। आहा। खबर नहीं अंतकाल की तने, खबर नहीं अंतकाल की। कांई भण्यो फिरे पटवारी, कांई भण्यो फिरे पटवारी। थारी थिरे नहीं थाणादारी, थारी थिरे नहीं थाणादारी। थारी जमड़ा करेला जुवारी, थारी जमड़ा करेला जुवारी। आहा। होशियारी से कागज करणा, होशियारी से कागज करणा। सच्चा गुरां से लेखा भरणा, सच्चा गुरां से लेखा भरणा। के कबीर सा समझ के तिरणा, के कबीर सा समझ के तिरणा। सिर पर झंडी काल री, सिर पर झंडी काल की। अब मेटो चूक हमारी, अब मेटो चूक हमारी। कांई भण्यो फिरे पटवारी, कांई भण्यो फिरे पटवारी। थारी थिरे नहीं थाणादारी, थारी थिरे नहीं थाणादारी। थारी जमड़ा करेला जुवारी, थारी जमड़ा करेला जुवारी। बोलो सतगुरुदेव की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। बोलो राम राम राम। पटवारी की उपमा दीनी है, जीव ने समझावे। बा कोई नौकरी पटवारी की है, बो तो मान लो थैलियां ने ले रिया, मिजाज चाले तो पोसावे। फिर आपणा हाथ की पावर ही कोनी, बियाल की ठुकरावे तो बढ़िया कोनी लागे। जरा जीव ने समझावा वास्ते संत महाराज केवे के कांई बण्यो फिरे तू पटवारी, आ थारी थानादारी थिर कोनी, थिर नहीं थानादारी, फिर थारी जमड़ा करेला जुवारी, अगर तू नहीं मान्यो ने, तो जमड़ा जुवारी करी। निस दिन इस हलके में आया। हलका का दो अर्थ है, एक तो बार हलको भाई, अपन पूछे भाई, किसो हलको है थारो? हलको जेने आपणी तहसील है, आपणो गांव, वो आपणो हलको है। ओ तो है लौकिक विहार की बात। अब हलको है ओ शरीर। निस दिन इस हलके में, इस झोपड़ी में तू आयो जीव। निस दिन इस हलके में आया, पांचों लंबरदार सताया, उनके संग में धूम मचाया। बात भूल्यो हंस खेल के तू उम्र गमा दी सारी। तू काई बण्यो फिरे पटवारी, थारी थिर नहीं थाणादारी, थारी जबड़ा करेला जुआरी। अरे तू इस शरीर में आयो, की वास्ते आयो? बार महाराज भजन में, तू काई कारण आयो, तू काई करबा लागो? केवल एक काम, मनुष्य अठे आयो एक काम के वास्ते, अब हतरा काम लगा दिया। एक काम काई? कि जो भगवान की प्राप्ति है, आ ई मनुष्य तन में हो सके, दूसरी जूणियां में कोनी हो। 21,600 का ठेका, जब होसी तेरा पूरा लेखा, जब ईश्वर ने कागज देखा, बाकी रहेगी पिछली साल की, परवाना होगा जारी। पहले बेगोड़े से उगती कोनी, हाल बंद होगी, खासा बरस होगा, फिर बाकी रह जाए तो बंद चुकानी पड़ती। तो ए नी, 21,600 सांस आवे दिन रात में आवे, महापुरुष कहवे, तो तू बन एड़ा मत गमा। सांस की कीमत करके एक सांस तीन लोक को मोल है। वो आपणे सांस आ रही हो ना जा रही हो, इकी कीमत समझनी। और उबासी आवे तो राम, छींक आवे तो राम। हाँ? के देखिए तो उबासी आवे बाहर मेले, आ कोनी भाई राम जी को नाम ले ले। कि बा ए पड़ गई। ये देखो, जको भगत है ना, देखो बीमार तो शरीर सबको होय, कोई को कोनी होय, ऐसा बात पूर्व जन्म की कमाई है। तो बीमार होय जो आदमी भगत होय ना, जो आपणे दर्द पीड़ा आपणे आराम सुणाए, राम राम करतो सुणाए, फिर आ भी कह दिए, अरे तो राम थोड़ो परसवाड़ फेर दे रे, आ भी कही। फिर जका इके नेड़ा ही नहीं गया है, मंगा आप दुख सुख पूछबा ने जावां काई के, अरे बारे तो दुख है रे, अरे बारे तो दुख है, क्यों वो राम जी नाम बोले, वो भारी भारी, वो भारी भरोड़ी भी के। तो काई बण्यो फिरे पटवारी। पाप पुण्य का जोड़ मिलेला, वने तेरा जोड़ चलेला, हुलस करे तो मार पड़ेला। नर तज दे पिंजर पालकी, बठे हुक्म चले सरकारी, काई बण्यो फिरे पटवारी। राज कोनी पोपों बाई को, लेखो राई राई को। अब बात कठूं चाली, पोपों बाई का राज में एक गुरु चेलो चल्या गया। तो सुबह सुबह टाइम में गुरु महाराज कियो, चेला, जार आपने कोई नाश्तो पाणी ल्या रे। जरा बठे होय कोनी। जरा ले आयो। कियो काई भाव आयो भाई? कियो टके धड़ी खाजा, टके धड़ी भाजा। अंधेड़ नगरी का चौपड़। अंधेड़ नगरी चौपड़ राजा। अरे के महापुरुष बड़ा रहने का। कियो एनकी महंगी चीज टके धड़ी? के टके धड़ी? के भाई रे भाई, ई नगरी को तो मैं तो कोनी खाऊं। चेलो देखो मारी तान नहीं कमा दी। के बाबजी मैं तो खा लियो कोई, और तू खा ले। खा लियो, कियो अब चालां? कियो बाबजी, थे कहो तो मैं अठे रह जाऊंगा। क्यों वो तान बढ़िया होगी ना खाण पीण की। कियो रे अठे तो रह जाए, वो बदलो तो चुकाणो पड़ेलो। कियो नहीं सा, जत में तो रहूं मैं। जरा गुरुजी देखियो, अगर टणका में ले चालो तो नींद तो अठे होएगी। एक बात तो कह दिया, देख, मैं गांव के बाल बाल धूणी घालूं, धूणी तपूं, थारा में कोई विपता पड़ जावे ना दुख, तो तू मारू मिल लीजे। कियो ठीक महाराज। अब 6 महीने चेलो ताजो सरियो, और ओ खांदो होगो ताजो निरोगो। पोपो बाई आएगी लेर, के भाई जाओ ये फांसी ले जाओ, जिसके गले में फिट आती है उसको लेके आओ, फांसी चढ़ाओ। और दोष की कोनी। अब वा गला में फांसी आबा लागी तो महाराज तो निकल गई बाहर। चेला आई फिटा फिट। कियो चालो? के काई? फांसी को ऑर्डर, फांसी को? हाँ। अरे मैं तो कोई गड़बड़ करी, गड़बड़ की जरूरत कोनी। फांसी को नाप है। फिट आ जाना चाहिए। जरा चेलो देखियो महाराज की बात हो पगां आएगी। जरा फांसी को पहले के बडेरा लोग के भाई फांसी को नंबर आतो रो, एक पोथड़ी देता बन के भाई कोई मिलबो जुलबो करो तो कर लियो, अंत समय हो तो। जरा चेलो जी गियो और कियो भाई कोई मिलूं जरूरी? के मिलूं सा गुरुजी। चेलो जी गुरुजी मिलियो और कुण मिलनो है? जरूर भाई साथ दो आदमी गुरुजी मिला लियो। गुरुजी देखते ही गुरुजी ने ठा पड़ गई, बस अंतर्यामी आ। कियो चेला काई बात है? के बापजी आप कियो जी होएगी, तो होएगी के होएगी, काई फांसी ऑर्डर आएगो। तू तो कियो मैं जत में तो रहूं, कर बिल्कुल मैं गलती की करी कोनी। कियो गलती फलती हो तन ठा के टके धड़ी खाजा, टके धड़ी भाजिया, बा बठूं आई ज बात ने समझनी चाहिए। कि कोई बात नहीं, गुरु तो गुरु ही होवे सा। अब ये करिए, फांसी के नेड़ा जावाला ना, आप दो बातें होला, तू तो कीजे फांसी म खाऊं और म कहूंला फांसी म खाऊं, इको जवाब म दे दियो। के पाछे के नेड़ा गया के चलो गुरु बातें आया। वो तो कहे पाछी म खान, वो बाबा की ठहर, ठहर, ये क्या मामला है? पाछी को नाम लिया तो उणियारो उतरी जावे, आंसू पड़वा लाग जावे, हाँ? जमी चाली जावे नीचे, इतने खुशी मना रिया हो। तो गुरुजी कियो, देखो सा, बात एन की है। आज को फांसी खावे ना, वो दुखड़ियो हाथरो घणो है, वो शुभ दुखड़ियो है, अमृत को दुखड़ियो है वो। आज फांसी खावे ना, जिने तीन लोक को राज मिले, तीन लोक का राज फांसी सभी खावे। कियो आ बात है कि हाँ, कि फांसी मारा बाप की म खाऊं, जाओ भागो यहाँ से। कियो सेला आ जा, बिल्कुल तीन लोक को राज। तो वास्तव में बा घणा के फांसी दीनी बिना मतलब, तो फांसी बा खाई कोनी खाई। तो जठूं बात चाली है कि राज कोनी पोपो बाई को, लेगो राई राई को। तो वास्तव में सज्जनों, आपका चरणों में बात पेश करूं कि आप जो भी कर्म करांला, वो आपको लागू है। चाहे आप भजन गावां, चाहे आप सुणां, चाहे कांई नी करां, आपणा कर्म लागू है। फिर देखो, 1 मिनट के लिए आप ज्ञानी कोनी, संत कोनी, कीं कोनी, पण आप आ ठा पड़े कोनी कि ये करे जरा हावड़ो, ये करे जरा कावड़ो, आप ठा कोनी की आ बात? हाँ? आ ई तो बात है। यार आप खोटो काम करे जरा आपणे अलार्म बाजे मांय, अरे के मत कर। आप टणकाई, अरे कांई होवे, कांई हो नी होवे। हाँ? केवे ना के साहिब थारा नाम हजार, कैसे लिखूं कूकू पत्री, थारा किसा नाम कूकू पत्री लिखूं? तो वो तो अंतर्यामी आपणे मांय बैठो है। अरे मांय बैठो है, नटे वो, अरे मत कर। परमात्मा वो ही है, वो साकार रूप है, वो निराकार है, पर बात एक ही है। के जरा उपाय कांई? के होशियारी से कागज कर ले। बार अठे कोई लोग बिहार में कोई काम पड़ जाए, कांई केवां आप? देख भाई, होशियारी काम करनो है। होशियार हाँ, नहीं, सबको तो मामलो कीं नहीं है। जरा के होशियारी से कागज करना, सच्चा गुरां से लेखा भरना, के कभी समझ के तिरना। सिर पर झंडी काल की, अब मेटो चूक हमारी, तू कांई बण्यो फिरे पटवारी, थारी थिरना ही थाणादारी। बोल राम जी महाराज की जय हो। आपां